देख आम फुल गच केनता फुल है देख इे भी फुल मान अच्छे देख केते सुंदर दिशुचे खत आम यहाँ घिनी कर आनीचु आमर देवार लगी देख यहाँ केते माने घास माने सब घिची घिची कर गदा है देख यहाँ भी आमर कण चलो आमर बगीचा देखमा आओ भाज कांगर आमर बीम सेलानो भाज घास बाछुच देख ये सब लेसन दी देख कोबी आ कोबी गछ माने केते सुंदर देखा जाउछ पूरा मस्त है आ काना ही चलो देखमा पूरा बुरो छोट छोट है जेन बुरोटा बड़ बड़ जेन है से हेटा है देख केनता है मस्त पूरा के सब बड़ है पूरा एना देख भाज लटा बाछुछ लेसन रे केते घास है देख आमे फर्स्ट टाइम एटा कुसा कुड़ा करूछु कंदा के कुसी थिलो आसु जे होती कुसी जे हेले जान माने में टिके होती तो गइले मा निजर बारी थी करिथबो केनता हाँ हे रखे दियो जे हेटा करबो कुसबार लगी नहीं हला देखो आमर केनता पाइप घिचा चलीचे ए मुड़ी हबो एटा देखो क्या के पानी दरकार बोले कहबो एंता पनीपरिबा थी पानी देबे मोर भाउज एटा कांटेक्ट करबो हाँ नंबर दे नहीं थी आ कांटेक्ट करबो क्या के दरकार जे पानी दउछन देखो तो
ଆମର ଆଲୁ ଜଗା ହବା ଆଲୁ ଯେନ୍ ଜଗା ହବା କେନ୍ତା କରା ହେଇଛି ଦେଖ ପୁରା ପ୍ଲେନ୍ କେନ୍ତା ଏନ୍ତା କାହାରି ପଟି ଏନ୍ତା ଟିକେ କରବାରଟା ଦେଖି ନେଇଥିବେ ଆଉନ ଦେଖ କେନ୍ତା ପୁରା ପ୍ଲେନ୍ ପୁରା ସୁନ୍ଦର ଦେଖା ଯାଉଛେ ଇନ ଆଲୁ ଜଗା ହବା ପୁରା ଏତେ ଦୂର ଅଛେ ପୁରା ଆଲୁ ଲାଜି ଜଗାବେ ବୋଧେ ଜଗାଲେ ଫେर ଭିଡ଼ିଓ করবে মোর মা ঘরে জগাবে দেখো তো এটা কেন্তা হিসাবে পানি দেলে যে কে জানব আমার ওইল দি দিছি গলানো দেখো আমার ওইল শাক কেন্তা ହେଇছে পুরা মস্ত উপরে দেখো এটা আমার গোটে লিচু গছ সানতে আউ সে দিয়ে আউ গোটে আছে লেম্বু লম্বা কাଣା আছে দଉଛନ୍ আমার বুড়ো গছ দেখো দিসবার କେନ୍ତା ବୁର ହେଇଛେ ଏଇଟା ବଡ଼ ବଡ଼ ହବା ବଡ଼ ହେଲେ ଫେର ଦେଖାମି ଏଇଟା ଦେଖ ଏନ୍ତା ହେଇଛେ ଏଇଟା ଦେଖ ବୁର ଗଛ ପାଣି ଦଉଛ ଆଁ এটা গাঢ় আমার কোবি গছ মানে কেতে সুন্দর এ লেকিন কোবি মানে কেতে সুন্দর হয়েছে দেখ আমার কোবি গছ মানে পুরা মস্ত হয়েছে এটা বন্ধাকোবি এটা এ ফুলকোবি এইটা কি এসব ফুলকোবি বোধে এটা সব ফুলকোবি দেখ দেখ এসব ফুলকোবি আর এইটা সিজন গইঁঠ কোবি টিকে টিকে দেখো গଣ୍ଠି ତାର ଗଣ୍ଠି ମାନେ ହେଲାନ ଗଣ୍ଠି କୋବି ପତ୍ର ମାନେ ପୁରା ମସ୍ତ ଦିଶୁଛେ ପୁରା ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଦିଶୁଛେ